ए तरिया हा 15 साल हो गे, ओ मुरमी ला ना चोराए खातिर, ओती ले आवत हे क्रेन गाड़ी हा, मुरमी निकले के पूरा निकाले हे अउ बिहे मन ला छोड़े हे बड़े-बड़े पखरा ला, उही में के झन खतम हो गे लइका मन हा डूब डूब के। तरिया कम, खदान जादा दिखत हे। यहाँ तरिया तरिया टाइप नहीं लगत हे, खदान टाइप लगत हे। यहाँ अवैध खनन होए, मुरुम चोरी होए। जनता सब जानथे कोन चोर हे अउ काय कर निकल सकथे। आज हमर हीरापुर के पूरा भाई बहिनी मन, महतारी मन ह 8 बजे से अपन हक अधिकार मांगे बर बैठे हे। 15 साल से लगातार ये मुरुम ला चोरी करत, अउ यहाँ तीन से चार ठो पचरी बने हे, ओकर रिपेयरिंग नहीं होए। एकर सौंदर्यीकरण बर लाखों करोड़ों पैसा आ चुके हे, लेकिन यहाँ के विधायक पार्षद पता नहीं वो पैसा ला कौन जगह रखे, का करत हे, यहाँ के उद्धार नहीं करत हे। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के जहाँ ले वार्ड के जो गिनती चालू होथे, मतलब वार्ड क्रमांक 1 हीरापुर नकटा तालाब ला आप मन देखो, ये तालाब नहीं लगत हे, डबरा मात्र कस हो गे, काबर कि यहाँ जो पहिली रहिस हे मुरुम, अब मुरुम निकाल ले गिस हे, अउ जेतका बचे हे तालाब घोषित कर दे गे हे। और यही जो करके क्रांति सेना के लोगन मन जो है, जो छत्तीसगढ़ पार्टी के जो लोगन मन है, ओमन के संग में यहाँ जो लोकल लोगन मन है, जेमन एमन कना मांग करे यहाँ आकर के एमन जो तरिया है ओला बचाए बर, ओ मेर खड़े हवे, ओमन कना बात करो और एमन कना बातचीत करो, पूरा घटना बताओ ना। हो दीदी, दीदी का नाम है तोरो? जसोदा साहू। दीदी का हो गे तरिया ल तोर? ए तरिया हा 15 साल हो गे, ओ मुरमी ला ना चोराए खातिर, ओती ले आवत हे क्रेन गाड़ी हा, मुरमी निकले ते पूरा निकाले हे अउ बिहे मन ला छोड़े हे बड़े-बड़े पखरा ला, उही में के झन खतम हो गे लइका मन हा डूब डूब के, बड़े एती ल गड्ढा खन दे, ओती ल छिछली बना दे, नहीं ते तरिया हा हमन आ गे हन नहीं त एकदम बढ़िया साफ रहिस हे। कतका साल हो गे तरिया ला? बहुत पुराना तरिया है। हाँ, 15 साल हो गे खनाए तरिया ला। तरिया खनाए 15 साल हो गे, शुरू साल के खनाए हे, अब 15 साल हो गे तरिया ला। त जेती मुरमी निकले, तेती खने हे, बेचे के कारण। अब नहीं बेचे बर त नहीं खनती। कोन खनिस हे? अब वो खनैया, अब वो वक्त तो पाए हे मर रही दादा, पार्षद विधायक मर रहिस हे। अब कोन खनई तेला वो दिन में ध्यान नहीं रहिस, आवत जात नहीं रहे। अब वैसने आवत जात रहिते नहीं, तो दिन में हमन आके कनी करते, कोन खनावत हे, वैसना मत खना, हमर लोग लइका बर के। के झन मर गे तरिया में हमर गाँव के। कभू मरे नहीं रहिस हे, ते एक ले एक, एक ले एक, ओ तरिया जिलेवा हो गे। अब वैसने डूब डूब के मरत जावत हे। अब हमर गांव तरिया नहीं है, ओती हा, ओती हो गे, ओती छड़ तालाब, ओती छड़ तालाब। अब बाच गे हीरापुर में एक ठन तरिया, ते देख ना कैसे परे हे। मरनी करनी में मतलब नहाए जगह नहीं मिली। जगह नहीं है हमर गांव में, कोनो मरथे तेकर बर। आथन त चप्पल पहिन के नहाथन, नहावन नहाए ला आथन त। नहीं चप्पल पहिनते न हमन हा। हैं? सियान मन उतरे नहीं सकत। तो सियान चीज बता, का हो गे? सियान नहीं, जैसे नहाए बर आथे ना, त सियान मन ह फिसल के गिर जाथे, उतरे के जगह नहीं है। पचरी नहीं बने, पचरी बनाना जरूरी। तो वार्ड क्रमांक 1 महापौर जो है मिनल चौबे जी, बोले नहीं बोला, बातचीत नहीं करे हो? नहीं करे ना। एमन करही, जा करके बताहू। तो का का समस्या थोड़ा बताहू, थोड़ा संक्षेप बताओ मेरे, का होत का है? समस्या है, मैं वही मुरम ला बेचे है, लेकिन बनात नहीं है तालाब ला। अउ अतना गड्ढा है कि कोई भी अचानक से नया आदमी आही ना तो ओमे डूब जाही। हमर यहाँ रवि छा छोटे रहिस तो ओमे डूब गे रहिस, कोई देखिस तो ओला निकालिस, नहीं तो रवि डूब जातिस ओमेर। मोरे बेटा छा। दीदी, का चाहत हस ते बता तोला। मैं चाहत हूँ तरिया ल बढ़िया सुंदर बनावे अउ सुंदर हमर कुछ भी शादी बिहाव है, लोग लइका मन होत, एक काकर घर, ओकर घर बोर है तो बोर में ना हो, तो मोर घर तो बोर नहीं है। तो नल के भरोसा में हमर बर बिहाव करत हो तो मैं कामे ना हुआ हूँ। आए, तो मैं चार झन दाई माई नाही, हमर घर के सगा सोदर है, ओकर साथ सतौत गाँव बस्ती के मन नाही, अच्छा सुंदर बनना चाहिए तालाब ला। बताओ। 1 नंबर वार्ड है, 1 नंबर वार्ड के नाम हा डूबत जावत है। नाम से 1 नंबर हो गया। 1 नंबर है नाम हा। अउ देख ना नाम, तालाब ला देख ना, 1 नंबर वार्ड में कोनो मंत्री आज तरिया ल देखी तो सूखा। तरिया में हाल नहीं, 1 नंबर वार्ड के हिसाब। मंत्री मन ना बड़े बड़े रईस जगह में जाथे, हमर असन ऐसे जो गरीब तबका के लोगन मन होथे ना, इहाँ नहीं आए हमन देखे। इहाँ नहीं आए दादा, त इहाँ कोई भी आ जही 1 नंबर वार्ड में कुछ बर काम बर, त देख ना कैसे देखी, तरिया च नहीं हमर गाँव में, 1 नंबर में। बताओ, मतलब अभी जो कितना चलत होही यार, अभी तापमान आराम से 40-42 चलत होही, इतना तापमान में जो है ये महिला मन जो है, लइका मन है, बुजुर्ग मन खड़े हवे। खुला पैर में हम हैं, देख। ए दे, खुला पैर में भैया। भैया तो मतलब यहाँ कब से रहत हस भैया? ते तालाब मोर तो पैदाइशी है के भैया। हाँ। हाँ। तालाब स्थिति कैसे होगी सही से? स्थिति अब बेच बेच के खाए जेन जेन बड़े नाम बता, कौन बेची? काखर नाम ला लेबे इहाँ भैया? कौन पार्षद? अभी पार्षद, पहली पार्षद। सरपंच के जमाना पवन चाचा रहिस हे। वो थोड़ा पेड़ पौधा लगा ठीक हे दे, पेड़ पौधा के बारे में। ओकर बाद पार्षद के जमाना आइस हे, तब से गड़बड़ा हे। सब चोर है मन। इतना अच्छा रहतिस तभी सब जनता भी चोर हन। इतना रहतिस त फिर अभी तबे तो है। गलती बता दी। ठीक। ना भैया, दीदी, आप मन लिखे हीरापुर के एक्के पुकार, नकटी नकटा तरिया के होवय उद्धार। ये कोन हे दीदी, नकटा कोन जो चुरा के लेगिस, तेला बता तो पहले। जोहार छत्तीसगढ़। नकटा कोन हे? ए यहाँ के मुरुम चोरइया मन हरे नकटा। अउ ये तरिया के नाम पेपर में नकटी हे, अउ गांव वाले मन ह नकटा तरिया किथे। तो आप मन नकटा तालाब हे। नहीं। नहीं, नहीं, एक मिनट, एक मिनट, अब बोले। अउ ये तरिया ल देखत हव, तरिया कम खदान ज्यादा दिखत हे। तो ये पूरा मुरुम चोरी के मामला दिखत हे, कोनो ल बोले के जरूरत नहीं है। अउ कोन चोरी करे हे, का करे हे, वो तो जानतेच हव कोन मन चोराथे। अउ ये बोर होए हे भाई, ये थोड़ा दूर में हे, तरिया ल भरे बर, लेकिन ओ मेर न लाइन हे, न काही कनेक्शन हे। वो बोर कब के खनाए हे, उहू में भ्रष्टाचार हे, बंद पड़े हे। ओती नाली के पानी ह तरिया म भरावत हे। बिल्कुल, आप मन अक्षय कुमार खट्टा मीठा मूवी है, ओला देखू तो समझ में, जब तक रोड बनथे त ओमन ला याद आथे कि पाइप नहीं बिछाए हन, त पाइप बर रोड खन देथे, फिर पाइप जाथे, फिर रोड ला छापथे। तो ऐसने करे हैं कि बोर ला रख दे, ओकर बाद जो पानी व्यवस्था नहीं है। दीदी मस्त राइमिंग करत लिखे, साफ पानी के बोर ला बंद कर दिन, नाली के कचरा ला तरिया में भर दिन। जोहार छत्तीसगढ़। हाँ। सही बात है, आ हों ततका बले देखत हों। ये 1 नंबर वार्ड है रायपुर जिला राजधानी के, लेकिन 1 नंबर कहीं पे नहीं दिखत हे, यह तो का बताऊं, 70 वार्ड से भी पीछे है यह। और देखत हो ये तरिया कम और बहिनी बताइस खदान ज्यादा लगत हे, सही बात है। आजकल आमा के घरी भाई, अउ लइका मन ह आमा के रस ला मीठ मीठ ला चूसथे अउ गुठली फेंक देथे। उसने करे हे ये नकटा गांव के जो व्यापारी है, जे ह मुरुम चोर है, चोट्टा है, ते ह नकटा आदमी जेकर नाक कटा के भाग गए कर ले, अउ पथरा ल छोड़ दे हे, मुरुम में पैसा मिलिस तो मीठ मीठ, है ना? तो वो अपन स्वार्थ ला लेके अउ यहाँ के परिवार ला, यहाँ के जनता ला ऐसने छोड़ दे। का मैं पूछना चाहत हूँ, अतना बड़ा हीरापुर गांव है, आजकल मरनी ह निक दिन होथे गांव गवतरी में, तो इही में उनकर मन के निस्तारी होथे, हैं? शादी ब्याह बतेस बहिनी से, पचरी रही तभे तो में उतरही। आज कई ठन केस हो गए। मुआवजा चोरहा मन हमर घर के वो परंपरा ला खा जाथे। पूरा खा जाथे, ओकर चक्कर में हमर पूरा संस्कृति, हमर धरोहर ला मिटा देथे। तरिया प्राचीन तरिया है, बतात हे बहिनी मन ह, हमन अभी आए हन त, लेकिन एकर दिशा ला देखो, दशा ला कैसे कर दे हे, हैं? पूरा उखाड़ के हमर अवइया पीढ़ी का बताबो हमन? इसने तरिया रहतिस के बताबो का? लइका मन देखे नहीं पाही। आजकल लइका मन, जगह जगह स्विमिंग पूल बन गए हे, तो वहाँ जाथे बड़े बड़े घर के आदमी मन, लेकिन हमर छत्तीसगढ़िया गरीब परिवार मन इही तरिया में सीखथे। आज हमर लइका ल उतारबो, डूब जाही वहाँ, काला सीखही वहाँ? तो इही एक जरिया रहथे हमर गांव में, घर में बेटी बहिनी, नान नान लोग लइका मन ला एक अपन हाथ गोड़ ला फैला के तौरे सीखे के। अउ वो बड़े बड़े आदमी मन कर तो पैसा कौड़ी तो मन अपन भेज सकथे बाहर। बिल्कुल, मैं आप मन दिखाऊं कि ना, ये जब पोस्टर में लिखा है, कागज में तरिया ह चमकत हे, असलियत में पानी बर तरसत हे। का कबे भाई, बता तो। ये तो सही बात है। ये तरिया ह तको एक जीवन चक्र, जल चक्र में आथे, लेकिन आज ये तरिया के स्थिति ल देखथंव त कहाँ चल देथे, समझ नहीं आय। तरिया तरिया टाइप नहीं लगत हे, खदान टाइप लगत हे। यहाँ अवैध खनन होए हे, मुरुम चोरी होए हे, अउ ए पैक होए हे कि छत्तीसगढ़िया मन के तरिया हे, छत्तीसगढ़िया मन नहाथे। अगर इही बाहर राज्य के तरिया रहितिस, या फिर एग्जाम्पल बतात हंव, इही छठ तरिया रहितिस, त आज बहुत बड़े यहाँ सौंदर्यकरण हो जातिस। अउ जो सौंदर्यकरण बर आए रहिस फंडिंग, वो ए नकटा तरिया बर, अउ जे पैसा ल खाए हे, उही नकटा खाए होही, जे ये छत्तीसगढ़िया मन के नहीं होही ते। अगर वो पैसा ला आज सौंदर्यीकरण बर लगातिस, त जोरदार छत्तीसगढ़िया मन के तरिया चमकत रहितिस। लेकिन आज बहुत बड़े दुर्भाग्यपूर्ण बात हे, जेन छत्तीसगढ़ में रहिथन, उही छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में रखे जावत हे। बस कुछ नहीं कहत हंव, छत्तीसगढ़िया मन जाग जा यार। कब तक भाजपा कांग्रेस करत रहू? जब तक भाजपा कांग्रेस करत रहू, तब तक ये दुर्भाग्य रही, ये हाल रही। दारू, साड़ी, बिछिया के चक्कर में मत बेचव दाई हो अपन वोट ला, आप समझ जाओ। अगर आप वोट देत रहू, त यही हाल रही, अब तरिया के हाल हे, कल के डेट में आप पूरा गांव खार रही। मतलब बताहू मेर, गोपी साहू जी, जिला अध्यक्ष है यहाँ के, कोन चोर हे, का अपन निष्कर्ष निकाला तो बताओ सर। जनता सब जानथे कोन चोर हे अउ का एकर निष्कर्ष निकल सकथे। आज हमर हीरापुर के पूरा भाई बहिनी मन, महतारी मन ह 8 बजे से अपन हक अधिकार मांगे बर बैठे हे। अउ देखत हो अभी बेरा 12 बजत हे अउ गर्मी के तापमान ला 43 डिग्री 5 तापमान बढ़ गे हवे। अउ यहाँ के महतारी मन, भाई मन, सियान मन ए तरिया ला बचाए बर आए। 15 साल से लगातार ए मुरुम ला चोरी करत, एक झन सुने रहे मुरुम चोरी बेमेतरा पूर्व विधायक, है ना? अब यहाँ भी कौन विधायक आगे मुरुम चोरी करत हे? यहाँ बतात रहिस हे, स्थानीय आदमी मन, महतारी मन बतात रहिस हे कि 15 साल होए ला खने, पत्थर ला छोड़ देथे, मुरुम ला लेके जाथे, दो तीन आदमी यहाँ खतम हो गए। मतलब सोच सकथो, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के 36 हाल हो गए। ये सरकार मन बैठथे काबर, अउ ये मन उद्धार काकर करत हे, अपने परिवार के, अपने लोग लइका के उद्धार करत हे। अउ यहाँ जो छत्तीसगढ़िया भाई बहनी मन हवे, ये मन बस सिर्फ कीड़ा मकोड़ा समझ ले हे। छत्तीसगढ़ में लगातार हमन प्रकृति के पूजा करथन। देखत हो जब हमर तिहार मन आथे, जैसे जग जंवारा के तिहार आथे, गणेश चतुर्थी के तिहार आथे, तो जतका भी छत्तीसगढ़ में तरिया नंदिया हे, साफ सफाई नहीं होय, लेकिन पता नहीं जब छठ एकर मन के तिहार आथे, तो एमन तरिया नंदिया ला कैसे साफ सफाई करथे। मोर भोजली के विसर्जन होथे, मोर जग जंवारा के विसर्जन होथे, तो एमन तरिया नंदिया ला साफ सफाई काबर नहीं करे? ये का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के खजाना ला लेके जावत हे अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया भाई बहनी ओकर उद्धार नहीं समझत हे। आज पूरा तुमन जाग जाओ छत्तीसगढ़िया भाई बहनी हो। जैसे मोर युवा अध्यक्ष कहात रहिसे टिकेश भाई ह, भाजपा कांग्रेस ला छोड़ो, अपन हक अधिकार बर जो लगातार 11 बछर से जोहार छत्तीसगढ़ पार्टी तुहर मन के हक अधिकार बर लड़त हे, ओकर संग जुड़ो, आवो। देखो, यहाँ अगर आप मन पानी हाबे ह, डबरा जैसे दिखत हे, जैसे ऊपर से पानी गिरथे ना, बारिश होथे, उही पानी हाबे, अउ कितना गंदा हे, सोचो। यहाँ मोर महतारी मन, दीदी मन नहाथे, अउ यहाँ तीन से चार ठो पचरी बने हे, ओकर रिपेयरिंग नहीं होय। एकर सौंदर्यीकरण बर लाखों करोड़ों पैसा आ चुके, लेकिन यहाँ के विधायक पार्षद पता नहीं वो पैसा ला कौन जगह रखे, का करत हे, यहाँ के उद्धार नहीं करत हे। अउ अभी तो हमन ज्ञापन सौंपत हन, अउ ज्ञापन में अगर संज्ञान नहीं ले जाही, ये मन ह, ओमा जांच पड़ताल नहीं करी कि जल्दी जल्दी एला नहीं बनान या नहीं बनान, इसे अगर सोच विचार करी तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी एक बहुत बड़े पूरा गांव ला लेके, गांव के संग में चल के एक बहुत बड़े आंदोलन करबो। बिल्कुल, मैं आप मन दिखाए के प्रयास कर दूं कि जो तालाब है ना, हाँ, हिंदी में तालाब कथन, छत्तीसगढ़ी में तरिया कथन, हावे तो लोगन मन के जीवन जीवे के स्रोत। तालाब के महत्व संगवारी हो छत्तीसगढ़ में अलग होथे, एला भगवान कस देखथे। लोगन मन के घर में मरनी हो, करनी हो, छट्ठी हो, बर हो, बिहाव कछु हो, तालाब के जो अलग इंपॉर्टेंस होथे। एकर बावजूद तालाब जो है, तालाब नहीं, डबरा कस बन गे। अब देखना ये है कि ये तालाब ला बचाए पाहू कि नहीं बचाए पाहू। बहुत बात करथन जल, जंगल, जमीन के, अब एमे एक ठे अउ नाम ऐड करे ला पड़ी, ओकर नाम है तरिया। तरिया ला भी देखू कौन प्रकार ले आजकल लोगन मन अवैध कारोबार करे के स्रोत बना ले। अब देखना है कि कब तक जो है ये तरिया के सौंदर्यीकरण होही और कब तक के जो महिला मन इतना धूप में खड़े हैं, एमन ले दोबारा ऐसा खड़ो के नौबत जाना है। बाकी आप मन के जिम्मेदारी बनथे कि आप मन ला ये वीडियो ला शेयर करना है, ओ मन तक में जिम्मेदार है। बाकी इसने खबर पर बने रहो सीजी भास्कर के साथ।